දසදහස් ගණනින් චීවරධාරීන් ගුරු පියවරුන් ගුරු මෑණිවරුන් ඔබෙන් විශාල මුදලක් ලබාගෙන ඔබව මුලා කළාද? සාධාරණ මුදලකට ඔබගේ ඕනෑම ගැටලුවක් විසඳා දෙන සාමා ගුරු මෑණියෝ. සියලුම වශී ගුරුකම්, සියලුම යන්ත්‍ර මන්ත්‍ර ගුරුකම්, ග්‍රහපල සඳහා යන්ත්‍ර දැමීම, නිවාස හා ව්‍යාපාරික ස්ථාන ආරක්ෂා කර දීම, හැරගිය අය ගෙන්වීම ඇතුළු ඔබගේ ඕනෑම අවශ්‍යතාවයක් සඳහා පිළියම් යන්ත්‍ර මන්ත්‍ර ගුරුකම් බලයෙන් ලබා ගැනීමට දැන්ම අමතන්න. ඉමෝ වයිබර් WhatsApp සඳහා 076 044 8197 සාමා ගුරු මෑණියෝ. දේව කතා දේවකතා YouTube නාලිකාවෙන් අද ඔයාලට ගෙනාවේ අතිශය බලගතු ත්‍රිලෝක්‍ය මෝහන ගණපති මන්ත්‍රය. තුන් ලෝකයේම ඔයාට මෝහනය කරවන මේ මන්ත්‍රය නමින්ම ඔයාට පැහැදිලි වෙනවා ඇති මේ මන්ත්‍රය කොයිතරම් බලගතුද කියලා. ඉතින් ඔයාගේ හිතේ ඉන්න ඕනම කෙනෙක් ලබා ගන්න මේ මන්ත්‍රය භාවිතා කරන්න පුළුවන්. ඒ වගේම අනිත් අතට මේ මන්ත්‍රය සර්වජන වශී මන්ත්‍රයක් වෙන හින්දා ඔයා හැමෝටම ආකර්ෂණය වෙන්න ගන්නවා. 100% ප්‍රතිඵල ලැබෙන මේ මන්ත්‍රයෙන් ප්‍රතිඵල ගන්න ඔයාට කරන්න තියෙන්නේ ඔයාගේ හිතේ ඉන්න කෙනාගේ රූපය හිතාගෙන මේ මන්ත්‍රය දින 21ක් ශ්‍රවණය කරන එක. මේ දින 21 හරියටම අහනවා කියලා දැඩි අදිෂ්ඨානයකින් මේ මොහොතේම මන්ත්‍රය අහන්න පටන් ගන්න. දින කිහිපයකින්ම ඔයා පුදුම කරවන ප්‍රතිඵල ටිකෙන් ටික ලැබෙන්න ගන්නවා කියලා ඔයාටම දැක ගන්න පුළුවන් වෙයි. අවශ්‍ය නම් දින 21කින් පසු වුණත් ඔයා කැමති දින ගණනක් මේ විදිහටම කරන්න පුළුවන්. ඒ වගේම ඔයාගේ ප්‍රතිඵලය ගැන අනිත් අයට දැනගන්න මතක ඇතුව පහලින් කමෙන්ට් එකක් දාන්න. ඉතින් මේ බලගතු මන්ත්‍රයට සමන් දෙන්න කලින් දේවකතා YouTube නාලිකාව subscribe කරලා අපිත් එක්ක දිගටම එකතු වෙන්න. ඒ වගේම ඔයාගේ හිතේ තියෙන කාරණාව ඒ අයුරින්ම ඉටු වෙන්න ගණ දෙවියන්ගේ ආශිර්වාදය ලැබෙන්න කියලා අපි හදවතින්ම ප්‍රාර්ථනා කරනවා. ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्य मोहनाय गं स्वाहा।
ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा।
ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा।
ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा।
ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय क्लीं गजाननाय ह्रीं त्रैलोक्यमोहनाय गं स्वाहा।